संगवारी हो, आज मैं ह माऊ ला लेके जाहूँ हॉस्पिटल। काबर आज माऊ के तबीयत खराब हवय, तो मैं और पापा लेके जाबो आज एला। तो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा परेशान हे एहा बेचारी ह। तो मैं लेके जात हूँ एला हॉस्पिटल। देखा कइसे पर्रा म सोए हवय माता ह। बेटी, माऊ मन ला ना संगवारी हो, हॉस्पिटल लेगने म मतलब बहुत परेशानी होथे। अब एला मैं ह थैला म पकड़ के जाहूँ। आ गे हन संगवारी हो मेरा हॉस्पिटल, लेकिन हॉस्पिटल में डॉक्टर तो दिखाई नहीं देथे, ताला बंद हे। अब शायद तक आ गे हवय। डॉक्टर दिखाबो तोला। देखथन, मैं एती आसपास जाके देखत हूँ संगवारी हो कि कहीं हवय थोड़ी, काबर गेट खुला रहिस हवय, शायद तक आथे। तो देख पापा जी ह जावत हवय कि आहे कि नहीं तेन देखे बर। तो देखथन आगे होही तेन, लेकिन इंजेक्शन वगैरह लगाही संगवारी हो तो परेशानी होही, काबर मैं ही पकड़े हूँ ओला। और जानथन के जगह संगवारी हो बहुत ही सुंदर हवय और बहुत अच्छा लगत हे बिल्डिंग। शायद तक को डॉक्टर पापा गए कसे बात करे बर। ये देखो, ये बहुत अच्छा हे और माँ परेशान करत हे, एमे मरत आहे, भाग भी संगवारी हो, एकर वजह से ऐसे रखे हूँ। हाँ बेटी मोर, हाँ, हाँ। एमे जोन हे संगवारी हो, माऊ ला इंजेक्शन लगिस हवय, त इंजेक्शन के कारण ये आके चुपचाप से कूलर के नीचे में सो गे हवय, अउ एला मैं परेशान नहीं करंव। ठीक हो गेस ना माऊ? सोए हस? उठ बेटी। ओ जनानी, उठ जनानी, हैं? चल उठ तो। उठ, उठ, उठ। काय? बता तो, चल बता। का? टिल्ली, चल उठ जा बेटी, उठ जा बेटी। माऊ एकदम ठीक और मस्त हो गे संगवारी हो। कुछ दिन तक बहुत परेशानी